बाबा। सासू। सासू डगरगी। डगरगी ऊपर? हा, 6 महिना आहे गेलो तो। मन तो फोन करेल होती मामी, खरं खरं आहे तू। कसे? ओ वेतडू आहे ना, मीना मीना खरा आवलो। कोणतं? हा। आज वाच देख बाई। तू बी घर आजची। मी बघा आज। से भाई ब्यान राम राम, जय सेवालाल। तम देख रे छो जय गोर बंजारा टीवी। ये चैनल सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो, कमेंट्स करो। बंजारा चैनल से तम सपोर्ट हनुज करो। सेन जय सेवालाल, जय सेवालाल। को के नाही तेरवी किधर मारी जिंदा को जगो। आजी जीवतो वेन चलो आयचं। खोटं होतं मग बोलू सर काय? हा, तू बोल बे ना। हा। मग जाऊन तू घर जाताना भेसी दूध काढू। दूध काढो, कुकडी हिंडा मेल जगो, तो सिकाम खाल। मग मेलू हिंडा, ये हिंडाच मेल कर। तो ना कोण मेल केरी मग? हा। जायची कडे लात घालू उजी। हा, कोण जाऊ? हा, निकाल फुटांगाडी सुद्धा। कोटाम, कोटाम बेस। पाणी। जय सेवालाल मामी। जय सेवालाल बेटा, कोण छी? म सिगार करे वाळो। या मरगो के तो पेपरे फोटो आवगो रे। कोनी मरो मामी, ओ लोकड खोदेर गेते मुंबई मा। रोयची कसे रे? रोयची। रोला कसे तू? काय सेंट से मामी? सेंट मारू नी बाई। असो सेंट करचो करचो खारो खारो सेंट। सेंट बाई रे। चलो तो काही बलाये लोकुन। करचो करचो गुन्हा आहे का? अबे त्यांना के माहिती त्याला कोण? उदे, उदे, उदे। जमाई आज के नातरा किती तो देखो रो कुहेरो देखो। आव, कतरा दाडे धोईती कोनी को। दाडी तो वॉशिंग मशीन में घालू चाहिए ना। आव। रातोळा वॉशिंग मशीन चालत काय हो? रातोळा घालू माई परबाती घालू तू, सरपे नाही घालू तू। मामी? काय केरो तो? काय ना, पण सिनार घरे वाळो। सिनार घरे वाळो। भीत खोदेन के जको लोखंड खोदेन के जको भीत कोसळगी माई दबगो। दबगो है का? 3 मिनार बाद काढे मला। यार ये माई जिंदा कुपत तू। माई वाळ पिऊ किदो। वाळ पिदो। पछ लोक मरगो मरगो के एवढी तेरवी किदे मार। हा, फोटो लगाड साईड काढे बुदा खरा ससरोस्ता। माळ बी घाले गळे मा। हा। अन तोड कना करायला लायची? हे बुट उमर की ना कर लाय मन लॉकडाऊन। मार सासू। सासू डगरगी। डगरगी ऊपर? हा, 6 महिना आहे गेलो तो। मन तो फोन करेल होती मामी, खरं खरं आहे तू। कसे? ओ वेतडू आहे ना, मीना मीना खरा आवलो। कोणतं? हा। आज वाच देख बाई। तू बी घर आजची। मी बका आचू, मी खराव फराव, जमाई लाड करू। हा। काय केरो जी पच? ए कोटा आंबेस करी उठल हो बताओ। काय केरो जी पच? पाणी दनी, पाणी दनी। पाणी दनी ए मामी, पाणी दनी। जमाई आयो पामणो ए पाणी दनी। जमाई आयो पामणो पाणी दनी। हा। जमाई एकलो, कति मोबाईल मा टीव्ही मा देखलो। अरे मैया कोई नहीं, जमाई आयो पामणो पाणी दनी, जमाई आयो पामणो पाणी दनी। काय केरो तू पाणी दुका? पाणी, पाणी। पाणी दे नाकी, खायर कर नाकी, से कर नाकी, तारे सारू। हा। केवढी आजो केरो ती? मार घर आईची काय केरो? कसे नाव? काळे खेतेर होळा करा दू, मामी आईती काई? काळे खेतेर होळा करा दू, मामी आईती काई? मा तांडून तो पण डान्स करू लागलो म्हणतो। आता पापी दिकारच काय तर? हं, कोणी पापी बाप शिकवता तू? मार याडी सिरिक छू। हा, वो तारी याडी सिरिक छे, म तार बापे सिरिक छू। असोरच काय भुरमुच्या छकास मुडेर बाप मार। कसो रच? आचो बी है। ए, काय हे गोता ना? काय कोणी? दी वाते किदी काय गो तार पेटेम काढवाय लागो। कोणी एक कुकडी हिंडा कोणी मेलगेल के ना येतो तो। वरीचे काय तू मेलेची काय हवी ना? कोणी कोणी मेली कोणी मग? गरम जायची कोणी, निकळायची कोणी? वाते वाते लाल लाल हाटो आवाज, वाते वाते लाल लाल हाटो आवाज। तोन पातळी बाटी करा दूं, मामी आयती काई। तोन पातळी बाटी करा दूं, मामी आयती काई। कसं भजन का? हा? माटी रेणू तो बोले सरी करो, कसो बोलरो मिठो का गुरुजी? हाव नी, मिठो। का मुंडे माईती राते निकळी का? कोनी, कोनी निकळी मार मुंडे माईती। ई घणो मिठो छ। गोळ तरी कम, शक्कर तरी कम पडछे म्हणा। आचो बोलरो माटी। हा, घणो आचो। तरी घर कनाई बुमलाल खोळी करायची। पातळी बाटी तो घालच पडती। हा, म करन घालू बाई, काई टेन्शन मत। हा। ये बाटी चुलो करे लगा मामी। ये चुलो करत नी कनाई मना। तमार छोरीन बोलावतो काई? बोलाव छोरीन। हा। ए बेटा अंगुरी। अंगुरी बदाम आज के बदाम। काई बदाम रे, लांबो बदाम तू। तोना फोड़े तो माई कड़ी झार निकळरो बदाम। ओ तार छोरी अंगूर छ काई? ए बेटा तारा। तारा चांदा आज के चांदा। 15 दाड़ हो जाओ, 15 दाड़ अंधारो। आसो अंधारो पड़ेवाळो, जिको हो जाओ पड़ेवाळो चांदा छी काई तू। बेटा पारू। खिरून जीवे तिथे ते वारू। ए छोरी। याडी, चाई करी छु म चाई। तमारी छोरी चाई करस के बाई घरे मानू? मार घरे मा चाई सारू जमी खोतर खोतर फेरत चार बजे सारू। जमाई तार घर तो हम खोतर खोतर तर छोड़ दी। पाणी घर खोतर खोतर हावड़ी करना पाणी लाग बसे। तार घरे मा? हाँ। मारी घरे मा एक वेळा खोती आई। ए छोरी भाणा दे। याडी, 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 काही आधी जायचे काय? सात आठ गोदडी भरत। बाबा, बाबा रे। बाबा। तमार जागरो पड़ गयो। बाई छोरीन कळे पण मन प्यार करेनी। बाबा, बाबा रे, काय होतो बाबा? काय छे बेटा, आवडा बोलो, झाड मापर चढलो। छोरीची प्यार करत नसेल। मग झाड काय बसारस तू? झाड काय नानकी काय बेटा? त्यामुळे छोरा माटी घरे माहिती धिंगाणा घाल होती। तू नानकीस के तार गेल तो कडे बसारो नी, आवडा बोलो, झाड मारतो, चार पाच वाट तोडा गेला। बाबा, रास्ती कडीच नाही। होय, ई धणी छोडन धाच्या असन, येन कडे प्लेची, वर काय केलं? कारण नाही। घरे टाकले नाही। थोडी बी मार बापे, मग नानकी छु, नानकी छु नी बाबा रे। बेटी नानकी रे। नानकी छु। हाय, ते काय होटो बचन बी घरा निघाय। की बाबा, हा। कते नागो राणा, याडी मरगी, मरगी जना के गरज काम ध्यान मात, ये दान तो बस ये करे नी। कोनी बेटा, संसारे बात छ। तू शेवट काढ रे वाची तारा फेरो। हा। मारो घर आचोच होती। काय एगो बाबा, कते बलाय रे मला? बेटा, हा? तारो जमाई आयच। काय? हा। ए, बाबा। अहो, एरो, एरो जमाई, तारो जमाई, मार सासू जर तिन्ही धणी चुक ना। हा। एरो जमाई चुक। बाबा। हा। म छेरी का छोरी कोनी जणी तो जमाई कते तयार? हानू कोनी वेणी, हा? मारो जमाई तारो घरेवाळो। तारो जमाई मारो घरेवाळो। नी याडी, सासी आ चुके। मन याडी मत कहे, तारो मुंडो ले लेना, बदोड़ी। उद्या काय योगा आजी उद्या, हानू काय दे, याडी बेटी को काय उद्या। हानू का करायची याडी? मग काय खेडापाडा माहित का? मम्मी, मम्मी केवढं जरा का? हा, मम्मी। हा, हा, हा। मम्मी, छेनी जमाई आज कुछ नहीं है, कुणे हूँ? तार घरेवाळो है। मारो घरे, ऊ तो मरगो कसनी आवा ना, नारद मरगो करन के काय होतो? के देवराय करलेची काय आव? आंग, आंग मरगो तो, नारद मरगो कोनी। देवराय धनन करलेची काय? आजी ओरो काय नंबर लाई मारो? फोटो मोटो खींची एक तारले। हा, देखी पछ लारती। हानू पाणी डबल डबल फोटो खींची। मारो तेर काय छेनी को, ई काय मामलो काय एगो तो पत्ते की मार बाबा। ठीक है? हाँ। सुदो माटी आय, सुदो होटो निकळ वर लार। कचौरानी। अरे बाबा, तेरा हुआ मार। रोरो सात छे जो को माटी। रोरो? हाँ। आज काय रोवणी आली, फुगाई फुगली दोई टाके उगली के तो आज चला आज पुराणी आओ। जमाई जो को घरे माई रोरो नी, चार चार छिरा पर छोड़ रे बाई घर। परबाती एक आवा, दोपेर एक आवा, सांग अलग आवा, उजी रात अलग आवा। तू तर केरी, तू तर केरी, काय घरे जावं, पैदल ले जावं। आणि त्याने जो का भाई मान मेली तू। मग तो तू तर की, बेटा करावं, छेनी चाया घाल, पाणी घाल, और छेनी को होंगोळी करा, तो तू तर की। चाया घाल की, पाणी घाल की, तर पलंगे बसार की मग। मना काय बरा, तू अनु कीस करन चेरी की जेर आंगळ म बेसार दिनी। मग खेतेन वंदार जको रुई वेंदा मेली। पछे कान छचार हुए सके ना? के? के? दिवणा खाली करायला लायचो दवाखाने माय। अरे यार, मग मस्कट तू बाईन छचार कर रे। इने वात सांभळ, ये माटीरो काय जको वांदो मिटा। मिटावची यार, एना कर, एना घरे माहिती का, आपण टांडे माई नदी ताळू रांडे। मिटा म जारी तू देखलं। बोला। हा, तो बस केरी तू देखतो। हा। हा, काय नास किदो तारो, काय नास किदो? एक दाण तो हात लगा। कोण छे तो? नानक्या जीव सगा। नानक्या जीव सगाय तो पर। यार, या, काय जीव तू? नानक्या जीव सगाय, तोन तागो तो गोदडी वाळो सोचू बा। तू कसे सोवस? हा। तू कसे सोवस? तू कुण छे? ए, तू आता आयो, तू कुण छे? हा, कांगे काटा बजरो, माटा के माहिती नाही निकळत। हा, आता तारा प्यार, तारा आता प्यार। हा। घर कप्तानची चौमत मन छोडा। ए, हा। तू कुण छी तू? तारो सुनिए। मारो कुण? तारो येऊ। येऊ म्हणजे? तार याडी तार बाप छतू। मारे याडी मार बाप तो धणीन गुणा। आपण तो धणीन गुणा। या, ये, काई धणी रे तू, धणा। मग धणीन तू गुणा। अरे, तो मिना छे टारी छोडे तर घबरा कू। केने? तो ने? माटी मनक्या मारो तो रिसाई दिसाई आई ती। हा। तो धणी हात आया कोनी? याडी आय, तो घर टांडी रचना छेने का तू खेतेम जावा, मना छेने का सासू ससरे हवाली करे, तू छेनी मुंबई पुणा फरस तू, आणि आजी कसे ना तू आते ते घरे माहिती लिख। बाबा, ये ना घरे माहिती बार काढ कर केरी केर कुण बणाय ना? हे दाब बेटा। घरे माहिती लिख। बेटा होमवर्क करो ती। हा, मार वाचमेन छी तू बेटो होमवर्क। जो, जो। कतरा लगाव बेटा। है, विचकारी थी काय? मुला से बघे थी। तो, तमार घर मुड़ा के छे मा? वही मार काका सतरा छी। घरे पेड़ देर रकाडो तो। बरोबर आहे, आबा ताचे आहे तसे। आ बापू रे। तारी लड़के ना। करे तो। करे रे मारो। मोटी नगरी रो, नानकी उबारे रो रे बापू। अरे शेठ आरो छे। बापू रे। असो काय औडे थोडा मा। गाला दे ना। खोळाम घालू तू, खोळाम घालू दे। अबे सागर रे बापू। बापू चलो रे। बापू छे। बाबा, तू केवढी सटको आणि ही को काय लटको? बेटा, मार रो रो मम्मी फुटगी, रो रो करा छुटगी, लोकांना मालूम छे। तोन मालूम छे बाबा? हा। ते घरच छे, पकड पकड गळो मन देख देख रोरी छे रात। यार शरम छे। अरे काय केलं? खादाला वचकळ वचकळ होती। अरे, अरे, बायला ते काय? सोडून। सोड मामी। कसे, कसे, कसे? आपण कसं काय? इथं उडी बेस करायची म्हणे। ए, पण थोडा वेळ चालू। चालू वाटतंय काय पण? अरे बाप। बेटे मग कळतं मार गो मारे। अतरा कर, अतरा करो देती मतरो मामी चार दार चाल मार कर। आहा, मारी घरे कोई छे। जा, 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 जा। अरे, ई रोण अलग छे रो। काई तांडो छे रे, रोण घर मागू। लोक काई करते, घर लोन मांगच करते। छाती भरायची मार। अरे यार, येन वगल आया का यहाँ पर? हा, पर हर का सवार साथ छे। आज मीठा मीठा खाता जी बेटा। जोई, छका सुन। अरे, लाल दरवाजा से कहता, असं काय? डिगऱ्या, डिगऱ्या, डिगऱ्या। आजो, आजो। डिगऱ्या, डिगऱ्या, डिगऱ्या। काय आहे बाई? काय आहे बाई? काय आहे बाबा, याडी? काय? याडी बाबा, काय हो? याडी! बरोबर काय, बरोबर? मारो। आवाज तो मारो, आवाज तो मारो, तू काय बरोबर? साहेबा। या, हालू तो तम भी। तुम्हारो चलो। मारो ना पीदो। आकू एगो। जीभ काढण्याची बसा रे। मुंडे पाणी घाल मामी, अंग सरक, अंग सरक, पाणी घाल। पाणी आग चलो बन। तू टाकी दिची ते सत्यानाश। रवा, रवा, मारा गिरा। उंदरा से ये। उंदरा। ढसा काढू। हे टाकू, हे गो पुरे। कसं बघ, कसं बघ? तेरा एकच माटी येतोय, खागी मारो। हा, यो एकच माटी येतो, दुसरे सात आठ, सात आठ माटी छे। मन पिक्चरे ले जाऊं तू कियो तो। पिक्चरे कसं ले जाऊ, तो पिक्चरे ले जाऊ कोई। गचप, गचप। मामी गचप। तारी लढे। ए मामी ए। अब किरे। ए, मरो कोनी, ए, पेट हालो तो टांगे निकल। किरे ना मेरो कुकुर गाडू अब। ऊंच सिर काय?